मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कामर लेके अइबा बाबा हमहू देव घर हो कि साथे सावन में लेके अइबा दू गो लभर हो कि साथे सावन में लेके अइबा दू गो लभर हो म्यूजिक बाय डीजे उमेश, शुकीपुर बाजार। वादा जे कने छिए साथे लोभर से घूमै बहु तोरो दे भगार गे हाँ वादा जे कने छिए साथे लोभर से घूमै बहु तोरो दे भगार गे हम नहीं जानली हो कहबा छै इतना दूर हो हम नहीं जानली हो कहबा छै इतना दूर हो कि साथे सावन में लेके अइबा दू गो लभर हो कि साथे सावन में लेके अइबा दू गो लभर हो कि साथे सावन में लेके अइबा दू गो लभर हो म्यूजिक बाय डीजे उमेश, शुकीपुर बाजार। चलते चलते हम थक गेलिए रहिया पिन्ने छिए कपड़ा गेरुआ हो हाँ चलते चलते हम थक गेलिए रहिया पिन्ने छिए कपड़ा गेरुआ हो सनुज सहरा नील हगहबे कामर धाई के सनुज सहरा नील हगहबे कामर धाई के कि साथे सावन में लेके अइबा दू गो लभर हो कि साथे सावन में लेके अइबा दू गो लभर हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।